भाव री साथे बोलो। कौन बतावे जोगी अवतार, ज्याने नाथ बधाई। कौन बतावे जोगी अवतार, ज्याने नाथ बधाई। जोगी बोलिए राम जी महाराज की। आनंद श्री संतां रे भोजन करणो कितो प्रभाव है। दरियाव जी महाराज गुरु महाराज ने एक समय सांजू में मोदाणी परिवार, मोदाणिया सांजू में कहिए और धर्म की टेक पकड़ रहिए। बे बहुत दरियाव जी महाराज ने मानता। दरियाव जी महाराज रा शिष्य था। बे महाराज ने सत्संग वास्ते अपने घर चरण पधरावणी करी। स्वागत सत्कार के साथ में महाराज ने घर बुलाया। दरियाव जी महाराज पधारिया, बहुत ही अच्छो भोजन बनायो गयो, लापसी बनाई, अच्छी रोटियां बनाई और भी कई प्रकार का व्यंजन बनाया। बे कोड कोड में कांई करियो के महाराज ने बैठाण दिया और प्रणाम करिया और महाराज संगत हरू कर दी। बे संगत हुणन में मगन होयगा और भोजन जिमावणो भूल गया दरियाव महाराज ने। कई बार वे ज्या के कोड कोड में कई चीजां, ब्याह वे जणा सजनो कुंकू पत्री देवणी भूल जावे कोड कोड में। अरे भूल गया रे बे, दे दाम ठा ई नहीं। इतना भाव को रेगा। दरियाव महाराज रा दर्शन करिया और दरियाव महाराज सत्संग करी कि अब जावां भाई, मैं तो जाणो वापिस। अबे मोदाणी भूल गया, रसोई री तरफ तो कोई ध्यान ही कोनी दियो कि मांयने खीर अर कढ़ी लापीर बनायोड़ी पड़ी है। दरियाव जी महाराज तो उठूं रवाने विया। जण बीच रस्ता में एक जाट, जिकां रो कुछ नाम हो मनसाराम जी जाट, बैंरो खेत हो जिको हड़क माथे पड़तो। दरियाव महाराज बठूं पधारिया जण बे दरियाव जी महाराज ने देखिया जण दौड़ र हामी प्रणाम करिया, नमस्कार करिया। जण दरियाव महाराज आप सांजू में आया और नमस्कार कर जोड़ जाट जब शीश निवाया, प्रणाम करिया। दरियाव महाराज पूछे, कांई नाम? के मनसाराम जाट। अर भाव प्रेम रस रीत प्रीत कर फोंक जिमाया। जण दरियाव महाराज आप तंदुल ज्यूं पाया। किसान कियो, महाराज कुछ म्हारी भावना है, कुछ जीमो आप। जिमाड़ भाई, तो वो गंवां रा फूंक हुवे ना, होळा केवे। तो बे गंवां रा होळा हा जिका दरियाव जी महाराज ने सामी करिया, जीमो। मान संत। वो जित्ता प्रेम हूं जिमाया दरियाव जी महाराज, उत्ता ही प्रेम हूं बे गंवां रा जो होळा ने, जी फूंक ने जीमिया। जीम लिया, प्रसन्न भया महाराज, अरे सभा में गिरा उचारी, नफो लियो है जाट बंद की कीनी भारी। दरियाव महाराज कियो रे बे बाणिया तो संगत रो लाभ लियो, पर भोजन रो लाभ तो मनसाराम जाट ले लियो के। भोजन करियो दरियाव महाराज और पधारिया रेण। अब बे जो बाणिया लोग हा, बे रसोई में गया, अरे, अरे, बहुत भारी चूक वेगी के दरियाव महाराज ने भोजन कराणो भूल गया आपां। तीनों भाई बे पैदल पैदल रेण आया या कुछ साधन संपन्न रेण आया। आय प्रणाम करिया के मोदाणिया सुण बात कहियो अब कैसे कीजे, मन मांग्या सो दाम चाल फिर उनको दीजे। दरियाव जी महाराज ने कियो, बाप जी आप म्हारे संगत तो कर दी पर भोजन नी करियो। कियो भई संगत रो लाभ तू लियो पण भाव में भूल गो, मनसाराम जाट है जिको भोजन रो लाभ ले लियो। अब थारे यदि भी भोजन रो लाभ लेणो है तो जा बी मनसाराम कने और बीने के के तू कैसे ही कर, और आज जो दरियाव जी महाराज प्रसाद पाई, बी प्रसाद रो जो पुण्य मिलियो, बीरो संकल्प करके भाई आज म्हारे घर दरियाव महाराज जो प्रसाद पाई, फूंक पाया, बी भोजन रो लाभ थाने तीनूं भायां ने है। बाणिया कियो, अब वो मानी कि नहीं मानी, बाबूड़ा जाट है आगे। गया बाणिया भाई तीनूं आया। मनसाराम जी जाट रे घर रुपया दाम सो ले गया अब तीनूं भाई। कही जाट को बात पर उनके दाय नी आई। जाइन कियो के भाई मनसाराम जी के हाँ, के म्हारे घरे बाप जी आया, भोजन कराणी भूलगो, पर फूंक जो जिमावणो है, गंवां रा होळा जिमाया तू, भोजन प्रसाद रो पुण्य तू ले लियो। तीनूं भाई केवे सजनो, केवे कि हीरा पन्ना री पोटलियां लेर गया, बाणिया लोगां कांई कमी बेरे पास में। हीरा पन्ना री पोटली लेन कियो, आ हीरा री पोटली ले ले, तू थारे जीवन में इतो नी कमा सके, बितो मैं तने एक साथ आज दे दां। पर दरियाव जी महाराज जो थारे खेत रा ए होळा खाया, वो पुण्य है जिको माने दे दे वो पुण्य जो होळा जीमिया। जाट कियो भाई, ओ घाटा रो होदो कुण करे रे? किता भाव हा वीरा, बताओ। अरे मारे तो प्रताप दास दरिया को भारी, मनसा भोजन मिले राबड़ियां दूध री त्यारी। मारे थारा हीरा कोनी जोईजे, मारे तो राबड़ी री रोटी री ई उम्र में तो घाटो मने रेवतो कोनी दिख्यो, मारे दरियाव जी बापजी री कृपा है। बड़ो भाग विस्तार, जन्म कुल में पायो। तो वो बोलियो बाणिया ने, तीनूं भाइयां ने, थे आया तो थारो सत्कार है, पर ओ घाटा रो होदो कुण करे? और अबार बेणी जागा कोई आपां विया तो दे दे रे, और कने जिमाड़ देवां, और कांई है के। पर नहीं भाई, ऐसो नफो कुण करे घाटा रो? घाटा रो होदो म्हां तो करां कोनी। वाह वाह, धन्य है बी जाट ने, घणो ही मनायो पण मान्यो कोनी कि ओ तो लाभ अब मैं ही लेऊं, मारो कल्याण वे दरियाव जी री कृपा। अबे तीनूं भाई आया घर, और वा भी कितू जाट रो भाग हो, बड़ो भाग विस्तार, जन्म उच्च कुल में पायो। अरे राम भजन प्रताप जाट अमरापुर में सिधायो। बी भक्ति री प्रताप हूं कही हो सजनो, बे फूंक जीमिया हा, और बोई मनसाराम जाट है जिको पाछो जन्म लियो और हरखा राम जी महाराज रा शिष्य बणिया रामकरण जी महाराज, जिका रेण रा तीसरा आचार्य विया। बताओ आप, जद दरियाव जी महाराज, दादू जी महाराज और ऐसा सिद्ध पूज्य महान संत जसनाथ जी महाराज जैसा महात्मा ने तो कोई भोजन प्रसाद रो बे कोई रे घर लाभ लियो तो बेणो कल्याण ही है। जीवन में सज्जनों अपणा ऐसा भाव बणे जद अपणो जीवन सार्थक वेला।